मया के बंधना तोर मोर नइ छूटे वो। हमन नमक ला कम डाले रहिन संगवारी, तो थोड़ा डालत हे नमक। हाँ, तेज हो जाथे, मजा नहीं। कहाँ लीस हे? डॉक्टर गिस त लीस हे। सुप्रभात, जय जोहार, जय संगवारी हो, आप सबके स्वागत है नया ब्लॉग में। अखिलेश डांगर, आप मन देखत हो अखिलेश और भारती ब्लॉग। संगवारी हो, आज है सोमवार के दिन और हमन सुबह सुबह बनात हन वेज बिरयानी। बहुत दिन से शौक रहिस ना खाए के, तो हमन वेज बिरयानी बनाए के तैयारी करत हन। तो भूरी अपन सब्जी बनात हे, आज आलू रोटी बनात हे ने? आलू रोटी बनात हे। ते लिखे कर ना यार कॉपी में, मोला ये नहीं लगा, अपन मैं कॉपी में लिखूं एकदम शुद्ध धुला, कुछ चीज ला कॉपी में लिख तब लथों, ठीक बोला कॉपी में। तो संगवारी बने आज के ब्लॉग में का का होही, कैसे कैसे होही, तेला हमला देखाबो। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर लो, सब्सक्राइब कर लो, और अगर अच्छा लगा हो तो कोई ला शेयर करना चाहो तो शेयर कर लो। तो बने रहो ब्लॉग में। ये हुआ थे अभी जो प्रोसीजर है ना, आप मतलब बनात जरूर है, लेकिन काम तियार है मोला। मत कर, खाने में खा लेबो। ए हाँ, ए बनही ना, बिल्कुल भी मैं तो बनाए बर नहीं छोड़ सकूं। पूरा किचन के ना सत्यानाश कर देथे। लड़ाई झगड़ा मत कर, सोयाबीन बड़ी ला के डाले में। पहले संगवारी हो गरम पानी करे हूँ, गरम पानी का खड़ी मसाला डाल दे हूँ। एक बार चावल तो दो प्रोसेस से बना सकते हैं हम बिरयानी ला। एक तो डायरेक्ट जो चावल है ना, डायरेक्ट वो जो सब्जी जी भूंजो में डाल सकते हैं, या फिर डायरेक्ट पहले चावल ला पके पुकाए, मतलब अच्छा सब्जी भूंज के ओकर ऊपर झपा सकते हैं। तो मैं यहाँ दूसरा डिश बनात हूँ। खड़ी मसाला ले गरम पानी निकाल दे, ओकर बाद चावल, मसाला निकालहूँ, ओकर बाद यही वाला जो एकर जो फ्लेवर जब में पूरा मिल जाही ना पानी में, तो फिर मैं चावल पकाहूँ HMT ला। बासमती मिलिस हे, बाकी हमन गाँव में रहथन, है ना, और जम्मो जगह तो मिल जातिस, लेकिन वहाँ नहीं मिलिस हे। और एती बनात हे दे, का साग हे? बरबट्टी अउ आलू। एक तरफ चावल, मतलब चावल पकात हूँ, और एक तरफ एती कुकर में हे तेल डाल दे हूँ, और एमे सब खड़ी मसाला अगर भूंजना है, मतलब सब्जी उब्जी भूंजना है, तो दोनों प्रोसेस एक साथ चालू होथे संगवारी। और एती भारती सब्जी बनात हे, तेल गरम होही, फिर ये मतलब सब खड़ी मसाला वाला डालना है हमें। ये वाला भुंजात में है। मोला सब्जी भुंजात हे, जो मोला सब्जी है। ओला फिर भी दिखात हे यार। ये देख, एमे का का डाला होता, हल्का चना, वो मूंग, बहुत सारा का का है, तो सब कुछ डाल दे हूँ। ये प्याज जो तल के रखे हूँ, ऊपर से बिरयानी डालते हैं तो अच्छा लगता है। का लगा, का है आज मुंडी है, आ मुंडी। ये का है? ओ का रे, गोला के दिखाए बर आहे। यहाँ दे, मैं कहा था अपना चालू हो गया। आई? ये कौन लिस हे? मम्मी लिस हे? कहाँ लिस हे? आई? डॉक्टर गिस त लीस हे। का है रे? हेलो छेक, हेलो, हेलो। हेलो, अरे। ठंडा लगा, ठंडा। बन के रेडी है बिरयानी है कुकर के अंदर। ये डायरेक्ट धमेला में डालना है, अंदर सब्जी उब्जी है। और ती कल के कुकरी साग बच रहिस ना, तेला गरम कर ले, दिखात नहीं आप मन ला, लेकिन ओमे वाला में कुकरी साग गरम हो जाए, थोड़ा सा बचे है 5-6 पीस के आसपास। तेला धमेला में डालहूँ, फिर गरम है, जस्ट 9:30 हो गए, खाओ पीओ डल जाबो। का कहथे एक जना, का कहथे? गमला में पानी डालत हे। मैं भी शंकर भगवान रोज पानी डालथों, वो डालथे, सबको डालथे हमर घर में। चलथन अब सीधा एती खाए पिए के प्रोसीजर की ओर। मुर्गी कलाई डाले संगवारी, हाँ, हाँ, क्या सेंट है, हाँ। कलाई डाले मैं जानबूझ के नहीं। चल, 1, 2, 3। सोयाबीन, फूलगोभी, बरबट्टी, आलू, एकरे बना है ना जी। धनिया डाले तेमे। आप मन भी बनाहू ना, तेकर से न रेसिपी पूछो। मैं बता दिया हूँ आधा ला। ता मैं बता दी। अब मैं बैठ गया हूँ, मोला उठा मत। ऐसा गरम गरम मस्त। कलर यार, इस फीका लगा संगवारी। ये मसाला मिला के। ओ सोयाबीन के बड़ी दिखत नहीं ते है ना, चिकन के ना पीस टाइप के दिखत है। सही तो जी। नमक थोड़ा कम डाले, ताकि बाद में डाल ले बस। हाँ, ज्यादा हो जाथे तहन अच्छा नहीं लगे करके हमन नहीं डाले, थोड़ा सा डाले रहे। जला। ए दे, मैं जाना ना मुचला कबे पी के। अरे, सब्जी में डालना नहीं जाना जी। ठंडा हो जी। हमन नमक ला कम डाले रहे संगवारी, तो थोड़ा सा डाले थे नमक। जानू से नमक डाल, काफी तेज हो जाता है। हाँ, तेज हो जाता है, मजा नहीं आया तहन। फालतू वेस्ट हो जातिस। दे प्लेट उलेट मन ला लाहूँ। ए रात कन के चिकन सब्जी हरे। ए, मत दिखा चिकन। और मस्त फरफर ले बने एकदम। फरफर ले कथे। एकदम। होगे, ले मोर बर निकाल ना। हे अपन बर चम्मच मंगा लिस, अपन चम्मच में खाती। कुकरी सब्जी के साथ काम दिस, काम दिस कुकरी सब्जी। अरे, मैं खा रहे हूँ, ढकारा हे। अरे, खात हे। अउ बचा के रखे मम्मी बर कुकर में सब बर्तन तो निकाल ला के हमन दोनों को बैठ के खाए हन। कैसा लगिस बिरयानी? नाटक, नाटक, दू बार ले कोन खाए? मैं खाओ छो ना, कैसा लगिस ले बता। ठीक। दूसरा बार खात देखो दे। आलू मन कैसे नहीं खा सको? हाथ छोड़े आलू मन पूरा। हाँ भैया, तो कानी का जूम निकाल देते। खाली चिकन बस तेकर संग खास मस्त बने रहिस। हमन, मतलब, हमन नहीं सोचन कि ऐसा लगे कि हमन एकदम गीला हो जाही चावल, है जी? लेकिन मस्त बनिस। संगवारी हो, खाना पीना में जाऊँ होटल खाते टीका लगा, खा दे, खा ले। जल्दी खा। जल्दी खा। गाय मन ला टीका लगा दिस किहिस ना, तो थोड़ा गौठान जाना है, गौठान जाना है, पापा से कर फोन आ गया। एक आध ठन बड़े जन अजगर लाबे। छोड़बे नहीं हो। ले दिखा यार। वाह। ये का हे हा? दूध ना घरे, ढील दे हम, तीन जग लाई रहे हम। हमार तरफ गौवा के देखा ही ना। एकरो ले ले, वो डालबे, यहू दिखना चाहिए। हाँ, वीडियो बना के डालबे। नहीं तो ना अभी, धान कटवान, हाँ। अरे, वाह, वाह, रे, रे। बंद कर दे, चमका थे अभी उधर। बोले गुरुजी। संगवारी हो, अभी बज गए, के बज गए, 4 बजे के आसपास हो गए। और मोला स्टूडियो में मोला गाना हो, अपन गाना गाऊँ ला है, मैं आर्गन बजाऊँ और ये गाना गाही। कल चैलेंज करे मैं बिल्कुल गाना गाऊँ, गाना गाऊँ, ऐसे कही कि अब नहीं गाना। तो कुछ भी गाना तो गाय पड़ी आज, लेकिन स्टूडियो में देखो आ सकता, मतलब आ है नहीं स्टूडियो में गाना गाही देखा जरा। बस ले सुर ले, चल, चल सुर ले, रुक जा। सुर। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। इसलिए सुर ले भाई, सुर ले। यहाँ से ले सको। हाँ। ये जैसे दो है, दो है, ये यहाँ दो। हाँ। हम गाना गाबो मस्त। अरे। हम तोर कर नहीं गाना, हम अकेला हम गाबो। ओ माया के बंधना, ओ माया के बंधना, तोर मोर नहीं छूटे। अरे का बना है, देखते हैं। सारी दुनिया। निकला तो, बंद कर। स्टूडियो बुला रहे हैं सब। मैं गा दूँ तो मस्त अकेला में। फालतू टाइम पास, टाइम पास। मजाक उड़ा देबे तेरे से। तो आज आए नहीं, गारंटी। आज थे, आज थे। एक ठो सुलत नहीं कर सकत हस। सा। मैं गाना गा के दिखाऊँ, पहले चैलेंज करे। चैलेंज? कोई चैलेंज नहीं, एक ठो सुर है। सा नहीं कह सकत हस, फालतू टाइम पास करा दे संगवारी हो। आपके सामने मैं नहीं गाती। आए नहीं तो काला। अच्छा, अब तो गावे। टाइम पास कर, चल, चल, बंद कर। चल। अरे, अभी जात 5 बजने वाला है। गाना गाओ स्टूडियो में लेगे सब पूरा फ्लॉप हो गया। एक तो गाना कुछ आया जा नहीं, टाइम पास करिस। गाड़ी लेगत हूँ, पापा खेत जाऊँ, देखे ला कल शायद कुछ काम हुआ होही खेत वेत में। तो चाबी लेगत हूँ होटल, मतलब चाबी लेगत भाई, गाड़ी लेगूँ। यही में के बोलते हो? जाओ। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में इतना ही करत हूँ। कैसे लगिस कमेंट बॉक्स में कमेंट करके बोलो। छोटे छोटे ब्लॉग में ज़्यादा लंबा नहीं करूँगा, कि आप ज़्यादा कुछ रहा नहीं संगवारी हो दिखाए बर। रोज वही शेड्यूल है, घर में रहना, खाना पीना, ज़्यादा बोर मत करो। छोटे छोटे ब्लॉग करता हूँ मैं 10 मिनट के आसपास। और ब्लॉग कैसे लगिस कमेंट करके बताओ संगवारी। अभी मैं हूँ होटल में, नेक्स्ट दिन एंडिंग करत हूँ। और वैसे मैं अपना दुलार लगातार बनाए रखूँ, जल्दी जल्दी से सब्सक्राइब कर लूँ चैनल ला, अच्छा लगे तो वीडियो ते। और 50 सब्सक्राइबर जल्दी पूरा कर ले संगवारी हो। वैसे मैं प्यार सब अपन सपोर्ट में रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।